जगन्नाथ महाप्रभु नांगे टका नयन जो दिन जगन्नाथ महाप्रभु 90 कले बड़ हम से दिन अंगी पेंदु करदब नुआरे अंगी पेंदु पिंधिबो 90 कले बड़ हम पड़ा सते ए केबे हबो जानचु ना केबे हबो एबे जगन्नाथ महाप्रभु नहीं नवम अवतार होती बौद्ध अवतार जो दिन 10म अवतार हम कल्की रूप हम रे पुओ सते जगन्नाथ महाप्रभु अंगी पेंदु कर देगी पूरी छाड़ी छटिया बट को पलैब जो दिन छटिया बट को पलैब से दिन जो 13 मसीह घर द्वार गछ पतर भांगी पलय हलानी पलय खंड प्रलय पलय हम पलय खंड प्रलय चारिदिग आड़ू समुद्र आसब धाव धाजिब मारी शून्य आकाश दिहुड़ी पराओ नक्षत्र पड़ब थरी यही कथा मान निश्चय होइब दिव्य सिंह पंजालिश शून्य बाबा के नहीं आसबे श्रीहरि धैन कलकी बेश प्रचंड होइब खराल बौल तरु तुण जीव सुखी कलिकार शेष यहाँ होइब मालिका जा अच्छी लेखी मालिका वचन कहूची भैया दुर्भिक्ष पड़ब दिनेल बौल अन्नपूर्णा हेबे शून्य कलकी बेश धरी प्रभु नारायण छाड़ी जीवे निज धाम सत कथा रे बाबा बासुकीर शिर हेब थर हर नथिब काहारी थय भूमिकंप हेब मेदिनी धरिब होइब कुकुआ भय 7 दिन जाए अंधार होइब सूर्य न होइबे देखा सुरगार कुकुर घरे पशिजे कहीं न करेंगे रक्षा बड़ बड़ पेट बड़ बड़ नोट आगे जल रे बुड़े गुड़िक गायक दाम्भिक हुए कई थय नुबे ठीक कथा कहलु सत कथा कहलु जगन्नाथ महाप्रभु जो दिन अंगी पेंदु काटी पूरी छाड़ी छटिया बट को पलैब से दिन पुत्री तमे समेते मजियो कहलु आमे समते तमे समेते मजियो आमे समते मजु मु थिबी आ ए माई पिला दीदा थिबे आई बोपा मुटिया जाइए मुटिया को आज्ञा पता न कही देव देखे देव आज्ञा आमे समते फिणी मर जीवा ये देव माई पिला दीटा फिणी रहबे होई रे पुओ आमे समते तो मरजू आमे समते मरजू तमे 3 जन या कोन डिंब दबो आमे घर संसार करबू आ मोहना दूनी आक्वा को माई पिला माने समान रसिगिरी पळबे मोहना देखिला थुम्पिया को इच्छा लागु ई चाटी देला सब हां हो कर तू आज्ञा तांके 3 जन घर संसार कर तू आमर किछि कहबार नै हेले आमे कोन भूल करथिले आमे समते मर जीवा एडी बाया कहबो तमे क्यों बे आमे कोन बे मरि जीवा बाया कहबो तमे क्यों बे मर जबेले तमे के हेले जगन्नाथ रो ना गाउनो पड़नारी चोडुचो पड़र अन्याय अत्याचार करचो पड़नारी धर्षण करचो मां बापा केते कष्ट रे जन्म देछि खाइयो दउनो मद खाइगिरी माउचो सत कथा मोबाइल टिके टिके धरी पर स्त्री की नाइनु माउचो एडा सत कथा ना सेति भी तमे समते मर जियो मु सब दिन जगन्नाथ रो ना गाउछि ए जो माई पिलारा बाई नथिला ए पेडी पर बैठल माई पिलारा ताला बजौछि आ जो बंद नैतिला से माई पिलाडा मो घंट बजौछि भोग लागिला घंट बजौछि आ जे जगन्नाथ रो ना गाइबो से आइबो टौनु टु गाउनु टु आ तते मु भितरे मारिबी कोन कहले बाजाला कोन एल्बम गुड आज गौडा गीत अछि गाउनु एतटा पैसा दउना एतुडा एतुडा पाठले कोन किरे पो एतुरा कहतु इस्कुल जाइथिली आंगिया बाडेलुगु से दियागा होगिडेली से तागा आउ खाइदेली पलियली फुआडे पर नुनिया नहीं हलना नहीं अटकली होलिया नथन थन गुटी गा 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 गौडा गीत गाइबी ए गौडा आजिकली कौन खाउछु माउछ ए गौडा आजिकली कौन पिउछु गोडो छ मु रा नीति रे मूर्ख पिला आ थोड़े बेकर गीत थला को नौतै देबी थला फल की तू खेड़ा पकौतु नौतै देबी थला ए था ए पपर था रे तो पपर ए बप्पा मगन छिड़ी डलु रे बप्पा तू ना बाडे उठबो ना बाडे की माइलु गुरु दुर्योधन जानु भगन होई मोची पचार बापा मोची के दुर्योधन जानु भगन गिरी पचार हड बापा मुंडो हलेलानी आ हले केमिते मोची बेले हां केमिते मोची कहबा बेले से जेतल दुर्धुगु गला रे ता मा गेंधारी नंगी रे भाषा शुद्धि करे गांधारी अंध पुटुली खोली देखिदेला जोडी देखिला सब बदड़ हो गला ता मा को जानु जौवन देखैनी लिनी कदली बदड़ बाई नै थिला एइडा बदड़ होई नथिला कुस्तंग कहला भीम रे मुतु अछि तू मारे आकाश रे भीम नी माइलु दुर्योधन जानु भगन होई मोतियो पो आ हांडी घोड़े कोन बेलालेसन को महाभारत युद्ध हांडी घोड़ाइनी 18 दिन महाभारत युद्ध देखी गेली आ भटिया पकी के अस्वस्थ मारे घंट घोड़ाइनी आ कन्या कड़ई मूर्ख पिला कन्या कार कड़ा होती रे द्रौपदी रो कन्या कड़ा हैनी के बसर हण
ସେଥିପାଇଁ ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧ ହେଲା ପଡ଼ା। ଠିକ କଥା କା କହୁଛି ଭାଇ। ଆଉ ଡାଙ୍ଗା ମାଡ଼େଇ କପଲେ ଡାଙ୍ଗ କାକୁ ମରା ହଉଛି ରେ ମହାଭାରତରେ? ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ଡାଙ୍ଗୁଡ଼ା ସରୁଡ଼ା ମାଇଲୁ ଆମ ଅଚିରେ ପୁଅ। କେମିତି କହ? ବେଲେ ଭୀଷ୍ମ ପାଢି ଦେଇକି ଯାଉଥିଲା ରେ, ଗଲାବେଳୁ ତା ହାବୁଡେ ଗୋଟେ ସାପୁଟି ପଡିଗଲା। ଏ ଭୀଷ୍ମ କେଉଁ ଗଲା ଏମିତି ତୀର ମୁଣ୍ଡରେ ଫିଙ୍ଗିଦେଲା। ଏ ସାପୁଟା ଗଲା ଗୋଟେ ଶପଥ ପଡିଆ କଣ୍ଠାରେ ନାଗିକି ଛତ ପଟ ହୋଇ ମରିଗଲା। ମରିବା ଆଗରୁ ଅଭିଶାପ ଦେଲା ରେ ଭୀଷ୍ମ, ମୁଁ ତୋର କିଛି କ୍ଷତି କରିନି, ତୁ ମତେ କଣ୍ଟାରେ ଗେଞ୍ଜିକିରି ମାରିଛୁ। ତେଲେ କଣ୍ଟାଟା ଗେଞ୍ଜିଲେ ଆଗେ ତୁ ମରିବୁ, ସେଥିପାଇଁ ସରୁଟା ଗେଞ୍ଜିଲି ମରିଛୁ ରେ ପୁଅ। ଆଜ୍ଞା ବାଇଡା ଭୀଷ୍ମ ମାରିବା ପିଲା କିଏ ନାହିଁ। ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ବାଇଡା ଟିକେ ଜାଣିଛି ନାଇଁ ଆଜ୍ଞା, ଟିକେ ହଉ କିନ୍ତୁ ବାଇଡା ପୁରାଣ ଶାସ୍ତ୍ର ଏଇଟା ପପ୍ପା ଭାଇମାନେ ବୁଝିଛି। ମା ମାଉଛିମାନେ କିଏ ନାହାନ୍ତି ପଡ଼ା ଅଛି। ମା ମାଉଛିମାନେ କିଣ ବୁଝିଏ ଜାଣିଛୁ ନା? ଏନ୍ଦିରି ପିଠାଟା ଏନ୍ଦିରି ପିଠାଟା ଏଡିଲି ପିଠା ନାହିଁ ଏନ୍ଦିରି ପିଠା। ଏଇଟା ତ କହିଲେ ମହାଭାରତ ଏଣ୍ଡିରି ପିଠା କଣ ନେଲା ଆଜ୍ଞା? ଏଇଟା କଣ କିଛି ଆମେ ବୁଝିପାଇଲୁ? କନାଟାକୁ କାଢିବେ, ଏଣ୍ଡିରି ପିଠାଟା ହେଇଛି ନା ନାଇଁ ବୋଲି ଖଡିକା ଡାଙ୍ଗୁଟାକୁ ମାରିବେ, ଆଉ ତରେ ହାଇଟାକୁ ଘୋଡେଇ ଦେବେ। ବାଇଡାକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ ଆଜ୍ଞା। ଗୋଟେ କଥାଟି କହି ଖରାପ ଭାବୁନି। ଇନ୍ତି ଭଲ ବିଷୟ ନେଇଥିଲେ କଣ ଜାଣିଥିଲେ କ ନ ଧୀରିବ। ପ୍ରଥମ ମାଟିରେ ଶୁଆଇ ଦେଲି, ଦ୍ୱିତୀୟ ମାଟିରେ ମୁଚୁଳା ଦେଲି, ତୃତୀୟ ମାଟିରେ ପାଣି କାଢିଲି। ଏ ଖେଳ ମହାଭାରତର ପୁଅ। ମହାଭାରତରେ କିଏ ପାଣି କାଢୁଛି? ମହାଭାରତରେ କିଏ ପାଣି କାଢୁଛି? କିଏ ପାଣି? ଅର୍ଜୁନ। ଅର୍ଜୁନ ମହାଭାରତରେ ପାଣି କାଢୁଛି? କେମିତି କହ? ଗୋଟେ ସଡ଼କାଇଲା ଗୋଟେ ମାଡ଼ ମାଇଲା। ଠିକ ନା ଭୁଲ କହିବେ? ଗୋଟେ ସଡ଼କାଇଲା ଗୋଟେ ମାଡ଼ ମାଇଲା। ଭୀଷ୍ମଙ୍କୁ ସଡ଼ସଜ୍ଜା କରିଦେଲା। ପ୍ରଥମ ମାଟିରେ ଶୋଇଦେଲା, ମୁଣ୍ଡକୁ ମୁଚୁଳା ଦେଇ ନଥିଲା, ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଗଲା ମୁଚୁଳା ଆଣିବାକୁ। ଅର୍ଜୁନ ଆଉ ଥରେ ଗୋଟେ ସଡ଼କାଇଲା ଗୋଟେ ମାଡ଼ ମାଇଲା, ମୁଣ୍ଡକୁ ମୁଚୁଳା କରି ଦେଇଥିଲା। ଭୀଷ୍ମ ଯେତେବେଳେ ଶୋଷ ହଉଛି ବୋଲି କହିଲା, ପାତାଳକୁ ଜଳ ତରଙ୍ଗ ସର ମାଇଲା, ପାଣି କାଢିକିରି ତା ପାଟିରେ ଦେଇଥିଲା। ମା ହୋଇଗଲା ପୁଅ ପେଟରେ, ଗଙ୍ଗା ଭୀଷ୍ମ ପେଟରେ ହୋଇଥିଲା ରେ ପଚାରେ ବାପାକୁ କହିବ। ଭାଇର ମୁଣ୍ଡଟାକୁ ମାନିବାକୁ ପଡିବ। ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ସବୁ ହୁତୁଲୁ ବାଲା ମାଗୁଛନ୍ତି। ତୋ ମୁଣ୍ଡକୁ ହୋଟେଲ ବାଲା ମାନେ ମାଗୁଛନ୍ତି। କଣ କରିବାକୁ ରେ ପୁଅ? ଛେଚେଡା କରିବାକୁ ମସଲା ଯାକ ଭରି ହେଇଛି। ତ ଲାଗିଲା ହଉଛି ନା ମୋହନ ମାଝି ନାଇଁ, ମୋହନ ମାଝି ଯୋଉ ଇଏ ମୋଦି ସରକାର ଯୋଉ ରାତି ଭିତରେ ଟଙ୍କା ଗୁଡାକୁ କାଗଜ କରିଦେଲା। ଲୋଟବନ୍ଦୀ ମୁଣ୍ଡଟା କାଢିକିରି ମୋ ମୁଣ୍ଡଟା ନଗେଇ ବୋଲି ମତେ ମାଗିଥିଲା। କି ମୁଣ୍ଡ? ନାଇଁ ଯୋଉ ନୋଟରେ ମୁଣ୍ଡ, ଗାନ୍ଧୀ ମୁଣ୍ଡ ରେ, ଗାନ୍ଧୀ ମୁଣ୍ଡ କହୁଛି। ଗାନ୍ଧୀ ମୁଣ୍ଡରେ କାଢି ତ ମୁଣ୍ଡ ଦେଲୁ। ମୋ ମାଇପିକୁ ମୁଁ ଏକେଲା ବେଲେ ଆଉ କେ ଯୋଉ ଡାକୁ ନଲେ ଏକେଲା କମେ ତ ମାଗିନା ହବୁ। ଏଇ ରେ ବାପ ତତେ କୋଡୁ ଜାଗା ଦେଖିଲେ ହେଲେ ଲାଗୁଛି। ମୁଁ ପୁଡି ଯାଉଛି ରେ। ସେଠି ଭିକ ମାଗୁଥିଲୁ, ଭିକ ମଗା ପିଲାଟା ତୁ। ଇଏ ତୁ ମତେ ଦେଇନଥିଲୁ? କେଉଁଟାରେ ପో ପଇସା ଦେଇନଥିଲୁ? 5ଟା ଗେଣ୍ଟି ଦେଇଥିଲି। ପଇସା ଦିଦଉନୁ ତା ଖାଇବି। ଏଠି ସିନ୍ଧି ଫଦନାଟି ବଇଲେ ମୁଁ କଣ ପଇସା ଦେବି? ହେ ଦେଖ ବାପା ହେଇ ମାନେ ପଇସା ଦେବେ, ସମସ୍ତେ ବାପା ହେଇ ମାନେ ବଇଛନ୍ତି ପଇସା ଦେବେ। ଟଙ୍କା 2 ଟଙ୍କା ଉତିରେ ବହୁତି ବରମପୁର ଘୋଷାରୀ ନୁଆ ଗାଁ ନାହିଁ, ଗଞ୍ଜାମର ବରମପୁର ରଥଯାତ୍ରା ହଉଛି, ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା ହଉଛି, ଠାକୁରାଣୀ ଯାତ୍ରା। ସେଇଠି ମତେ କହିଲେ ବାୟା ଗୀତ ଗା, ପଇସା ଦଉ ବୋଲି କହିଲେ। ମୁଁ ଗୀତ ଗାଇଲୁ, ମତେ କିଏ ପଇସା ଦେଲେନି। ନଦେଲୁ ସେ ଗାଁରେ 10-12ଟା ହୋ ବାୟା ପିଲା ଜନ ହେଇଗଲା। ଯୋଉ ଦାସକାଠି ବଜେଇ ଭିକ ମାଗୁନାହାନ୍ତି, ପୁତୁଲକୁ ପାଣି ଆଣୁଛନ୍ତି, ସେଗୁଡା ଏଥର ଗଲୁଗୁରୁ ଏତୁଗୁଡି ପଇସା ନାଇଁ ଦେବେ ଦବା ଆଜ୍ଞା। ବାଡା ଭଲ ଭଜନାଟି ବଇଲେ ସମସ୍ତେ ଟଙ୍କା 2 ଟଙ୍କା ଲେଖେ ଦାନ କରିବେ। ଭାଇ ମାନେ ଆଜ୍ଞା ମାନେ ଯେତେ କମିଟି ଭାଇ ମାନେ ବଇଛନ୍ତି ସମସ୍ତେ ବାଡାକୁ ଟଙ୍କା 2 ଟଙ୍କା ଲେଖେ ଦାନ କରିବେ। ଏଇଟା ଦଉଡେ ଜଗନ୍ନାଥର ଗୀତ, ଜଗନ୍ନାଥ ଦୀନ ବନ୍ଧୁ ତରି ତାରି ଦୁଃଖ ନଗଲା ମୋରି। ଦୀନ ବନ୍ଧୁ ତରି ତାରି ହେଲ କି ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ, ହେଲ କି ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ। ପୀଡ଼ା ଛଡ଼େ ବିଜେ କରି ଦୀନ ବନ୍ଧୁ ତରି ତାରି ଦୁଃଖ ନଗଲା ମୋରି। ଦୀନ ବନ୍ଧୁ ତରି ତାରି ଆଜ୍ଞା ଦିଅ ଭାଇଟାକୁ ଦାନ କର। ଭାଇଟା ଭିକ ମାଗୁଛି, ବାପା ହେଇ ମାନେ ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଟଙ୍କା 2 ଟଙ୍କା ଥିଲେ ଦାନ କରନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ମଙ୍ଗଳ ହବ ଆଜ୍ଞା। ଭାଇଟା ଭିକ ମାଗୁଛି, ବାପା ହେଇ ମାନେ ଯାହା ଭାଗ୍ୟରେ ଟଙ୍କା 2 ଟଙ୍କା ଥିଲେ ଦାନ କରନ୍ତୁ।
লক্ষে যোজনারে গজ ঢাকিলা হে দেবরাজ লক্ষে যোজনারে গজ তাডা কো চতুর্ভুজ তাডা কো চতুর্ভুজ শুনিছ শ্রবণ ডেরি দীন বন্ধু দইতারি দুঃখ নগলা মোরি দীন বন্ধু দইতারি दियो आज्ञा दियो भाई डबू दान कर भाई भिक मागुची बापा आई माने जा भाग्य रे टंका दिले दान करंतु आज्ञा मंगल हबो आज्ञा भाई भिक मागुची बापा आई माने गुरुपति सभास्थले द्रौपदी आतंक काले गुरुपति सभास्थले कोटि वस्त्र देई रे कोटि वस्त्र देई रे लजारो करी छपारी दीन बंधु दइतारी दुख नगला मोरी दीन बंधु दइतारी बलवंत प्रभु बोली बोले मो आश्रय कली बलवंत प्रभु बोली देखो देखो भासी गली देखो देखो भासी गली करिब पारी दीन बंधु दइतारी दुख नगला मोरी दीन बंधु दइतारी रखबान रख मोते शरण तो पाद गते रखबान रख मोते शरण तो पाद गते रखबान रख मोते कहे बन मारी गीते कहे बन मारी गीते तो पाद को आश्रा करी दीन बंधु दइतारी दुख नगला मोरी
তারি হেলো কিনি সুরজিতা হেলো কিনি সুরজিতা নীলা চড়ে বিজে করি দিন বন্ধু নই তারি দুঃখ নগলা মরি দিন